बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला आले मोहम्मद सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। अस्सलामु अलैकुम। उम्मीद क्या तव्हां सभु खैरियत सां हूंदो। वेलकम टू स्ट्रेट फॉरवर्ड विद तलहा जतोई। अॼु जो ॾींहुं पीटीआई वारनि लाइ काफ़ी उम्मीद वारो ॾींहुं साबित थियो आहे, छो जो असांखे ख़बर आहे कि पुठे 1.5-2 सालनि खां हुकूमती हल्का ऐं ताक़तवर हल्का पीटीआई खे ख़त्म दबाइण गाइब करण जी कोशिश कनि पिया। पर अफ़सोस आहे ऐं मुंहिंजी हैरत आहे मूंखे ॻाल्हि ते मूंखे सरप्राइज़्ड कि अॼु बि पाकिस्तान में हर चैनल ते हर प्रोग्राम ते रुगो ॻाल्हि पीटीआई ऐं इमरान ख़ान जी पई थिए। ऐं इमरान ख़ान जी अॼु जी सिचुएशन इहा आहे कि उन्हनि चयो आहे त अगरि सुभाणे मुज़ाकरात सही राह में विया ऐं कामयाब थी विया त एहतजाज जी जाइ ते जश्न थींदो। जी हा, अॼु खां 2 ॾींहं अॻु में जॾहिं पीटीआई जे वकीलनि सां ॻाल्हायां पियो त हुननि जो इहो मञणु हुयो त 24 तारीख़ जो एहतजाज इमरान ख़ान पाण लीड कंदा। ऐं मां हुन महिल हुननि खे चवां पियो थी कोन थो सघे, तव्हां कहिड़ी ॻाल्हियूं था कयो, हे त कॾहिं थियो ई कोन्हे तारीख़ में, 200 केसिस ठहियल आहिनि। जॾहिं पोइ अॼु बेल थी तोशाखाना 2 में मियां गुल हसन औरंगज़ेब साहब बेल ॾिनी, जंहिंखां पोइ इहा उम्मीद जागी वई सभिनीनि खे वरी सां कि हाणे इमरान ख़ान जेल खां ॿाहिरि अची सघनि था, इहो एहतजाज मौख़र बि थी सघे थो, एहतजाज जश्न जी शक्ल बि इख़्तियार करे सघे थो। ऐं असांखे इहो बि ख़बर आहे कि इमरान ख़ान सां कल्ह बि मुलाक़ात थी उन्हनि जी टीम जी, चीफ मिनिस्टर गंडापुर, गौर ख़ान, ॿिया बि सभु मौजूदु हुआ। अॼु बि मुलाक़ात थी वॾी ऐं हिननि मुलाक़ातुनि में जेका शइ डिस्कस पई थिए हुनखे ई मुज़ाकरात पियो चयो वञे, नेगोसिएशन पियो चई वञे। छो जे करे जेका सिचुएशन पीटीआई जी हिन महिल पाकिस्तान में ठहियल आहे, जंहिंजे करे मां सम्झां थो कि मौजूदा सियासतदान हुजनि, मौजूदा हुकूमत हुजे, हर पाकिस्तानी खे ख़बर आहे कि हिकिड़ी सिचुएशन आहे सियासी गहमी आहे, अदम इस्तेहकाम आहे सियासी तौर ते, जंहिंजे करे जॾहिं स्टेबिलिटी सियासत में ईंदी त मईशत में ईंदी, सोसाइटी में ईंदी, ट्रिकल डाउन हिकिड़ो डोमिनो इफेक्ट हूंदो जेको हिन महिल पाकिस्तान जी ज़रूरत आहे। पर असांखे ख़बर आहे त जेके ताक़तवर हल्का आहिनि, हुकूमत जा हल्का आहिनि, हुननि जो इहो ई मञणु आहे कि इमरान ख़ान कंहिं बि जल्दी अचण वारे टाइम में जेल मां निकिरण वारो न आहे। ऐं इहो एहतजाज बि हुकूमत सोचे वरितो आहे कि उहो न थियणु ॾींदा। एहतजाज जी ॻाल्हि कयां त अॼु हिकिड़ा ॿिया नंबर साम्हूं आया, हिकिड़ी रिपोर्ट आई हुकूमत जी, जंहिंजे मुताबिक़ अञा ताईं पीटीआई जे एहतजाज खे रोकण लाइ जुलाई टू नवंबर 3-4 महीना ई, हिननि महीननि में 5 महीननि में हुकूमत जा 2 अरब रुपया ख़र्च थिया आहिनि, 200 करोड़ तक़रीबन ख़र्च थिया आहिनि एहतजाज खे रोकण लाइ। त मां सम्झां थो कि हिन सां घटि त पीटीआई जा ख़र्च थिया हूंदा एहतजाज खे करण लाइ। पर पाकिस्तानी सोचे थो कि जिथे मईशत जो हाल ख़राबु आहे, टैक्स पेयर जो पैसो कीअं इस्तेमालु थो थिए, हिन खां सुठो आहे कि तव्हां एतिरो पैसो ख़र्च न कयो, एहतजाज थियणु ॾियो, हिननि खे हिकिड़ी प्रॉपर जाइ ॾेई छॾियो, हुते वञी करे पंहिंजो एहतजाज कनि ऐं पोइ हलिया वञनि। पर यकीननि अॼु ॿिया बि इम्पॉर्टेंट इशूज़ आहिनि कनेक्टिंग टू दिस इशू। छो जे करे जॾहिं ॻाल्हि कई वई आहे कि जश्न थींदो त खोड़ माण्हुनि सुवाल कयो कि छा इमरान ख़ान वाक़ई अचण वारा आहिनि ॿाहिरि, छा उहो अची वेंदा, छा वजह आहे, कीअं ईंदा, एतिरा केसिस आहिनि, एतिरा मुज़ाकरात पिया थियनि। एपेक्स कमेटी जो जेको कल्ह इजलास थियो हुन में असांखे ख़बर आहे कि पाकिस्तान जो आर्मी चीफ, DGI, प्राइम मिनिस्टर, 4 वज़ीर आला सूबनि जा, त उते अॼु इहा ख़बर बि अंसार अब्बासी साहब लीक कई आहे त मरियम नवाज़ साहिबा, चीफ मिनिस्टर पंजाब, चीफ मिनिस्टर KPK खे, अली अमीन गंडापुर खे चवंदियूं आहिनि त तव्हां इहो न कयो जेको कयो पिया, इहो एहतजाज तव्हां ग़लति पिया कयो ऐं तव्हां हिकिड़े सूबे जी सॼी ताक़त खे वठी करे वफ़ाक़ ते चढ़ाई न कयो। जंहिं ते वरी तहमुल सां अली अमीन गंडापुर साहब जवाबु ॾिनो कि असां ते ज़ुल्म थो थिए, असांजा लीडर बानी जेल में आहिनि, असांजा वर्कर्स फाथल आहिनि, रोज़ अगवा पिया थियनि, असां कयूं त छा कयूं। जंहिंखां पोइ हुन ख़बर जे मुताबिक़ हिकिड़े 3 ताक़तवर तरीन शख़्स गंडापुर साहब खे चयो कि तव्हां KPK जा माण्हू मोबिलाइज़ न कयो, तव्हां पंजाब में पंहिंजे वर्कर्स खे, वोटर्स खे, सपोर्टर्स खे मोबिलाइज़ कयो, तव्हांजे लाइ हिन महिल उहो वधीक ज़रूरी आहे। यकीननि पीटीआई जी सिचुएशन अॼु 20 तारीख़ आहे, 4 ॾींहंनि खां पोइ एहतजाज आहे, मुज़ाकरात हलनि पिया, हुकूमत बि चए नथी ओपनली ॿुधाए कि कहिड़े लेवल जा मुज़ाकरात आहिनि। ऐं पीटीआई में तव्हां ॾिसो कि इहा एपेक्स कमेटी जी ख़बर गंडापुर साहब अची करे कंहिंखे न ॿुधायो कि एपेक्स कमेटी में छा थियो। हाँ, अंसार अब्बासी साहब खे एपेक्स कमेटी में मौजूदु हिकिड़ी आला ज़राए ॿुधाए छॾियो कि एपेक्स कमेटी में छा थियो ऐं इहो ई ॿुधाईं कि मरियम साहिबा इहो इशू रेस कयो, गंडापुर साहब जवाबु ॾिनो ऐं ताक़तवर शख़्स चयो कि तव्हां ईअं न कयो। त मां सम्झां थो कि एपेक्स कमेटी में ॿियूं शयूं बि डिस्कस थी हूंदियूं पीटीआई जे हवाले सां, जंहिंखे अॼु असां बि ॼाणण जी कोशिशि कंदासीं। शुएब शाहीन साहब थोरी देरि में मूंखे जॉइन कंदा। पर जंहिं तरीक़े सां हुकूमत पंहिंजी पूरी ताक़त, सिस्टम पंहिंजी पूरी ताक़त, रियासत पंहिंजी पूरी ताक़त लॻाए करे इमरान ख़ान खे ख़तमु करण जी कोशिशि कई, पीटीआई खे ख़तमु करण जी कोशिशि कई, अॼु असां ॾिसूं था कि उहो ख़तमु न करे सघी आहे। अॼु हिकिड़ी ॿी शइ जेका इंपॉर्टेंट ॾिसण में आई आहे कि आइनी बेंच जे साम्हूं जेको इंपॉर्टेंट केस आयो उहो हुयो सिविलियंस जो मिलिट्री कोर्ट्स में ट्रायल।
जंहिंमें असांजी हिकिड़ी जस्टिस आयशा साहिबा आहिनि जेके अॻिते फ़ैसिले में हुयूं हाई कोर्ट में, जॾहिं हाई कोर्ट फ़ैसिलो ॾिनो कि इहो ट्रायल सिविलियन जो मिलिट्री कोर्ट में न थियणु घुरिजे, जंहिंखां पोइ हाणे इहो सुप्रीम कोर्ट में अपील आई, आइनी बेंच जे साम्हूं आई आहे, त आइनी बेंच वरी जुडिशल कमीशन खे ख़त लिखियो आहे कि छो जे करे असांजी हिकिड़ी मौज़ूज़ जज साहिबा हिन बेंच में इहो केस नथी ॿुधी सघनि, ऐं जेसि ताईं मेंबर्स पूरा कोन हूंदा बेंच जा, बेंच को बि केस न ॿुधी सघंदो, त गुज़ारिश आहे कि तव्हां हिकिड़ो ॿियो जज मोकिले ॾियो। जंहिंखां पोइ लॻे ईअं ई थो कि हाणे हो केसिस जेके जल्दी थियणा हुया उहे बि जल्दी कोन थींदा, हुननि में बि टाइम लॻंदो। एट द सेम टाइम इहो जेको केस आहे सिविलियंस जो मिलिट्री कोर्ट में ट्रायल, हिन केस जे फ़ैसिले जो ॿुधायो थो वञे कि इमरान ख़ान ते बि इम्पैक्ट ईंदो, असरु ईंदो, छो जे करे अगरि इहो फ़ैसिलो अची वियो त वॾा चांसिस आहिनि कि इमरान ख़ान जे केसिस खे असां मिलिट्री कोर्ट में वठी वेंदासीं। ॿी शइ जेका हुकूमती हल्कनि मां ॿुधण में अचे थी कि इमरान ख़ान सां जेका डील कई पई वञे, हुकूमत चाहे थी कि इमरान ख़ान मुल्क मां ॿाहिरि हलियो वञे। कहिड़े मुल्क वञे? सऊदी अरब वञे। हुकूमत जी इहा ख़्वाहिश हिन करे आहे छो जे करे सऊदी जो जेके क्राउन प्रिंस आहिनि फरमा रवां मोहम्मद बिन सलमान MBS, हुननि जा तालुकात ॿुधाए था वञनि कि इमरान ख़ान सां सुठा कोन हुया, ऐं हुननि जा तालुकात असांखे ख़बर आहे कि मियां नवाज़ शरीफ़ ऐं हुननि जे ख़ानदान सां कीअं आहिनि। हिन करे हुकूमती हल्का चाहिनि था, असांखे इहो बि ख़बर आहे कि सऊदी अरब अॻु में बि पाकिस्तान जे सियासतदाननि खे जेलनि मां कढी करे रेस्क्यू करणु आयो आहे ऐं वठी वियो आहे, त इहा नई ॻाल्हि न हूंदी, पहिरियों बि थी चुकियो आहे, त माण्हू चवंदा वरी थी वेंदो। शायदि हिन करे हुकूमत चाहे थी, ऐं हुकूमत चाहे थी कि सऊदी अरब में इमरान ख़ान वञे, छो कि इमरान ख़ान जी हुते दोस्ती यारी घटि आहे, त उते वधीक उन्हनि खे याशी ऐं मौक़ा न मिलंदा हिते हुते रुलण जा, फिरण जा ऐं पंहिंजी कैंपेन हलाइण जा, उन्हनि खे रिस्ट्रिक्ट कयो वेंदो। ऐं ऑफकोर्स ॿियो जेको हुकूमत जो चवणु आहे कि रियासत मदीना ठही सऊदी अरब में थी सघे, ॿी कंहिं जाइ ते ठही नथी सघे, हिन करे बि असांखे हाणे सोचणो आहे कि हुकूमत छा करण वारी आहे। पर हिकिड़ी ॻाल्हि त वाज़े आहे, 24 तारीख़ खां पहिरें का वॾी शइ थींदी, छा थींदी ये वक्त ही बुधाइंदो। डिस्कशन करेंगे। मेरे साथ मौजूद हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ के सीनियर रहनुमा है, मेजर कानूनदान है, माहिर कानून है, बहुत शुक्रिया शुएब शाहीन साहब आपके कीमती वक्त के लिए। शुएब साहब, क्या आपको लगता है, क्योंकि आज फैसल चौधरी साहब से मेरी बात हुई थी, काफ़ी सारी उम्मीदें फैलाई जा रही हैं कि 24 तारीख को इमरान खान जेल से बाहर होंगे, क्या आपको भी लगता है कि ये हो सकता है, मुमकिन है इस फस्तायत के दौर में, जिसे आप फस्तायत और फैशिज्म कहते हैं, इस दौर में इज इट पॉसिबल? शुएब शाहीन साहब। देखें, इस वक्त तो सिचुएशन ये है कि आखिरी ये मुकदमा था जिसमें जमानत हो गई है, अब तक तो कोई और मुकदमा नहीं है। ये मुझे इको आ रही है, अगर अपने बंदों को कहीं इको खत्म कर दें। राइट शुएब साहब, मैं अपने बंदों से कहता हूँ जितनी FIR थी जिसमें उनकी मुकदमा गिरफ्तारी डाली गई थी, सब में जमानतें हो गई हैं। अब अगर कल कितने मुकदमों में गिरफ्तारी डालते हैं, और वो 9 मई की बातें जो तारक कह रहा था, वो मेरा ख्याल है कि वो ऑलरेडी दर्जनों मुकदमात 9 मई के उसमें जमानतें हो गई हैं, उसमें तो कोई एविडेंस नहीं है। लाहौर हाई कोर्ट ने फैसला दे दिया, लाहौर के ATC के जज ने फैसला दे दिया, उसमें तो कोई ऐसी बात नहीं है, कानूनी तौर पर तो उसमें कोई हिच नहीं है। लेकिन इन यजीदियों से हमें कोई ज्यादा अच्छाई की तवक्को नहीं है। नहीं करेंगे तो हफ्ता नहीं करेंगे, 2 हफ्ते नहीं करेंगे, मुझे नहीं लगता कि इससे ज्यादा ये लोग रखने की पोजीशन में होंगे। क्यों? Why do you say this, sir? क्या आपको लगता है कि हुकूमत बहुत प्रेशर में है, दबाव में है, इंटरनेशनल दबाव है, ट्रंप के आने का दबाव है, ओवरसीज का दबाव है, सोशल मीडिया का दबाव है, किस चीज का दबाव है हुकूमत पे सर? देखिए, जबर और जुल्म का दबाव अपना अज खुद होता है, लेकिन ये जरा अपने बंदों को कहीं इको खत्म करें, मेरे लिए बात करना बड़ा राइट शुएब साहब, मैं रिक्वेस्ट करता हूं इनको, अपनी टेक्निकल टीम को। जो जुल्म और बर्बरियत होती है ना, जो यजीदियत होती है, उसका टाइम बहुत शॉर्ट होता है। हुसैनियत जो है वो हमेशा रहने के लिए होती है। सुभान अल्लाह। जो उसूलों की सियासत या उसूलों की बात हम कर रहे हैं, ये है वो असल बात। लेकिन ये लोग जितना जुल्म, जबर और बर्बरियत का माहौल कायम कर सकते थे, इससे ज्यादा क्या करेंगे। 218 मुकदमात बनाए, सभी में जमानत हो गई, और अब अगर 2-4 और बना देंगे तो क्या फर्क पड़ेगा, उनमें क्या होगा। कब तक? देखें, झूठ के पांव नहीं होते। झूठ को जितना भी आप आगे चलाएंगे, उसकी एक लिमिटेड उम्र होती है। शुएब साहब, मुझे एक बात पे बड़ी हैरत हुई सर, एपेक्स कमेटी का इतना इंपॉर्टेंट इजलास, चीफ मिनिस्टर KPK, आपकी पार्टी के चीफ मिनिस्टर वहां पर मौजूद,
پاکستان کے سب سے طاقتور شخص چیف آف آرمی سٹاف وہاں پر موجود، اور پھر خبر وہاں سے پہلے تو آفیشیل طریقے سے خبر یہی آتی ہے کہ دہشت گردی کے حوالے سے بات ہوئی اور کہا کہ جب تک معیشت صحیح نہیں ہوگی جب تک دہشت گردی ختم نہیں ہوگی، اور پھر ان آفیشیل خبر یہ آتی ہے جو لیک ہوتی ہے وہاں سے جو انصار عباسی صاحب لے کر آتے ہیں، اور وہ یہ کہتے ہیں کہ جی مریم نواز صاحبہ نے گنڈا پور صاحب سے کہا کہ آپ یہ چڑھائی نہ کریں، گنڈا پور صاحب نے کہا کہ ہم پہ بڑا ظلم ہو رہا ہے، ہمارے لیڈر بند ہیں، جیل میں ہیں، اور پھر ایک طاقتور شخص نے کہا کہ آپ جو ہیں کے پی کے سے لوگ نہ لائیں، آپ پنجاب میں اپنی موبلائزیشن اپنے ورکرز کو متحرک کریں۔ مجھے حیرت اس بات پہ ہوئی کہ سر گنڈا پور صاحب کی طرف سے نہ کوئی تردید آئی نہ تصدیق کی انہوں نے، اور انہوں نے اپنی طرف سے بھی کوئی بیان جاری نہیں کیا بتانے کے لیے کہ ایپیکس کمیٹی میں ہوا کیا تھا۔ تو مجھے ایسا لگ رہا ہے کہ سر اب بھی بہت کچھ ہوا تھا ایپیکس کمیٹی میں جو شاید سامنے نہیں لایا جا رہا۔ آپ کو کیا لگتا ہے کیوں گنڈا پور صاحب نے خاموشی اختیار کیے رکھی ایپیکس کمیٹی پہ، اور کیوں یہ خبر لیک ہوئی رات کو انصار عباسی کی طرف سے؟ پہلی بات یہ ہے کہ انصار عباسی صاحب سے پوچھیں اور ان کے خلاف پھر آفیشیل سیکریٹ ایکٹ کا مقدمہ بنے گا۔ پھر تو دیکھیں ایک شخص ایک رسپانسیبل آدمی ہے، وہ اگر وہاں بیٹھا ہے اور وہاں کی باتیں آ کر کے میڈیا سے بات کرے گا تو پھر میرا خیال ہے کہ وہ مناسب بات نہیں ہوگی۔ ہاں میں سمجھتا ہوں کہ جو کچھ جس حد تک وہ سمجھتے ہیں کہ یہ بات کرنی چاہیے وہ ضرور کریں، اور وہ کرتے بھی ہیں کھل کے، لیکن جس جگہ پہ ہوتا ہے کہ یہ ملک کے راز ملک کے معاملات، اگر ایک کانفیڈینشیل میٹنگ ہے اور وہ اٹھ کے باہر آ کر کے بات کی جائے، میرا خیال ہے وہ مناسب نہیں ہوگا۔ تردید بھی نہیں کی انہوں نے، تردید ہی کر عباسی دیتے۔ صاحب ہیں، ان کو تو خبریں مجھے لگتا ہے بظاہر یہ لگتا ہے، آئی مائٹ بی رانگ، مجھے نہیں یقین کہ جو کچھ وہ باتیں کرتے ہیں کہ کوئی کچھ لوگ ان سے نیریٹو بلڈ کرانا چاہتے ہوتے ہیں اور ان کے ذریعے وہ باتیں وہ چھاپ دیتے ہیں۔ ان کی خبروں کی تصدیق کرانا، تصدیق کرنا، تصدیق ہونا ایک الگ چیپٹر ہے۔ سر یہ جو نیریٹیوز کی وار کا آپ نے ذکر کیا، ایک اور نیریٹیو کی وار یہ ہے، حکومتی حلقے کہہ رہے ہیں کہ عمران خان جیل میں تھک گیا ہے، گھٹنے ٹیک دیے ہیں، ڈیل کرنا چاہ رہا ہے، مذاکرات کی دعوت دے رہا ہے، کہہ رہا ہے خدا را مجھے نکالو میں اور یہاں پہ نہیں رہ سکتا۔ پی ٹی آئی والے شہزاد اکبر صاحب کی ویڈیو وائرل، وہ کہتے ہیں کہ جی 15-20 دن بھی ان کو کنفائنمنٹ میں رکھا اور بجلی بند رکھی، پھر بھی انہیں کوئی فرق نہیں پڑا، وہ باہر نکلتے ہیں، شیو ویو کرتے ہیں، کسی سے شکایت بھی نہیں کرتے ہیں۔ حقیقت کیا ہے شعیب صاحب؟ کیونکہ لوگ یہ بھی پوچھ رہے ہیں کہ شعیب صاحب میٹنگ کرنے نہیں جا رہے اڈیالہ جیل، اس کی بھی کیا وجہ ہے؟ نہیں، میں کرنے جا رہا ہوں۔ جب سے ان کی بجلی بند ہوئی یا اس کے بعد میں نے ہائی کورٹ میں کنٹمپٹ پٹیشن فائل کی، جب ہماری پٹیشن کے اوپر جسٹس سردار اعجاز صاحب نے کہا جی آپ کو سیکیورٹی تھریٹ ہے تو آپ عمران خان صاحب کو یہاں لے کے آئیے، تو پھر ہماری 3 بجے پھر ہماری منتیں شروع کر دی، آئیں جی آپ سے میٹنگ کریں۔ پہلی میٹنگ ہم نے 25 دن بعد، پہلی میٹنگ میں میں اور سلمان اکرم راجہ صاحب تھے، اور اس کے بعد بھی 2 دفعہ میری ملاقاتیں ہوئیں، اور پچھلے ایک ہفتے سے بلکہ 8-9-10 دن سے میں 2-3 دفعہ ملاقاتیں ضرور کر چکا ہوں، لیکن پچھلے 2 دن کی ملاقاتوں میں آپ مجھے نہیں ملنے دیا گیا، اس کے لیے کنٹمپٹ پٹیشن بھی فائل کر رکھی ہے، تو آئی ایم ہوپ فل کہ انشاءاللہ پرسوں کنٹمپٹ لگی ہوئی ہے۔ شعیب صاحب پچھلے 2 دن میں آپ نہیں ملے، پچھلے 2 دنوں میں ملے گا، اور میرا تو ریگولر رابطہ بھی ہوتا ہے، میں جاتا ہوں۔ پچھلے 2 دنوں میرے میں اوپر پابندیاں کچھ زیادہ ہی ہیں جیل سپرنٹینڈنٹ کی طرف سے، اور جو وہاں کنٹرول کرنے والی ہماری انٹیلیجنس ایجنسی کے افراد ہیں ان کو شاید میرے پہ کچھ زیادہ ہی محبتیں اور مہربانیاں ہیں کہ جو مجھے بھی نہیں ملنے دیتے۔ ایک جونیئر موسٹ وکیل جن کا کوئی وکالت نامہ بھی نہیں ہے ان کو ملنے دیتے ہیں اور مجھے نہیں ملنے دیتے۔ سر ایک اور جو نیریٹو بلڈ کیا جا رہا ہے شعیب صاحب کے پس پردہ حکومتی اعلیٰ شخصیات سے پی ٹی آئی کے رابطے جاری ہیں، اس کے اوپر آپ کیا کہیں گے مذاکرات کے لیے؟ دیکھیں میرے پاس نہ میں تو مذاکراتی کمیٹی کا ممبر ہوں، نہ ہی ابھی میری ان سے کمیٹی کے ممبران سے بات ہوئی ہے، تو اگر مذاکرات ہوتے ہیں تو ہم نے تو اصولوں کے اوپر مذاکرات کرنے ہیں، ہمارے مطالبات ہیں، آئیں تسلیم کر لیں، ہمیں کوئی اعتراض نہیں، اور اگر ہمارے مطالبات تسلیم نہیں کرتے ہیں تو ہمارا احتجاج کرنا ہمارا بنیادی آئینی حق ہے، ہم ضرور استعمال کریں گے اپنا حق۔ سر آج ایک عدالتی سچویشن ہے جس کا سوال ہم تو سب کے سامنے اپنے مطالبات رکھے ہیں، بے گناہ جو قیدی ہیں ان کو ریلیز کرانا، جمہوریت کی بحالی، 26ویں ترمیم کا خاتمہ، ملک میں آئین اور قانون کی بحالی، تو یہ ہمارے پرنسپلز ہیں، ان پرنسپلز پہ جو ایگری کرتا ہے وہ آ جائے، ہمیں کوئی اعتراض نہیں۔ شعیب صاحب ایک امپورٹنٹ کیس آئینی بینچ کے سامنے آیا آج، سیویلینز کا ملٹری کورٹ میں ٹرائل، اور یہ بات بہت وقت سے کی جا رہی ہے
یہ حکومتی اور طاقتور حلقے چاہتے ہیں کہ عمران خان کا ملٹری کورٹ میں ٹرائل ہو، اور آج کیونکہ جسٹس ہماری عائشہ جو ہیں وہ پہلے ہی فیصلہ دے چکی تھیں اس کے خلاف، تو انہوں نے یہ بینچ میں بیٹھنے سے انکار کیا، جس کے بعد جوڈیشل کمیشن کو خط لکھ دیا۔ سوال میرا آپ سے یہ ہے شعیب صاحب، آئینی بینچ، آئینی عدالت بنی اس لیے تھی کہ کیسز جلدی جلدی نپٹائے جائیں، لیکن یہاں پہ تو لگ یہ رہا ہے کہ اتنا ہی ٹائم لگے گا جتنا پہلے لگ رہا تھا، اور اس کیس کو آپ کتنا امپورٹنٹ سمجھتے ہیں اسپیشلی اپنے لیڈر کے ساتھ کی صورتحال کو مد نظر رکھتے ہوئے شعیب صاحب؟ دیکھیں، ہم تو یہ سمجھتے ہیں کہ یہ 26ویں آئینی ترمیم سوائے اپنے انصاف کے نظام پہ حملہ آور ہونے کے علاوہ کوئی اور ریزن نہیں تھی۔ یہ بالکل ہم اس کو ریجیکٹ کرتے ہیں، اور یہ بالکل ہی اپنی پسند کے ججز کو بٹھانا، ان سے اپنی مرضی کے کیسز کرانا، ان سے مرضی کے فیصلے لینا، یہ ان کا مطمئن نظر ہے۔ جو گورنمنٹ جس کو الیکٹ کرے گی، سلیکٹ کرے گی کہ نہیں جناب یہ بندے ہیں جو ہمارے خلاف فیصلہ دے سکتے ہیں، تو ان کے خلاف کیا فیصلہ وہ دیں گے؟ تو اس کا مطلب یہ ہے کہ ان کا مقصد یہ نہیں ہے کہ یہاں جلدی فیصلے ہوں، ان کا مقصد یہ ہے کہ ان کے حق میں فیصلے ہوں۔ تو اس لیے ایسے جو نظام انصاف ہے، اس سے بڑا حملہ نظام انصاف پہ اور کوئی ہو نہیں سکتا جو 26ویں آئینی ترمیم کے ذریعے ہوا ہے۔ یعنی بینچ بنانے کا اختیار بھی اب جوڈیشل کمیشن کے پاس چلا گیا۔ یہ تو سراسر ناانصافی ہے اور سپریم کورٹ کو ختم کرنے کا مترادف ہے۔ شعیب صاحب، مجھے آپ سے ایک امپورٹنٹ سوال یہ بھی پوچھنا ہے کہ جو 24 تاریخ کو احتجاج ہونے جا رہا ہے اس پہ پی ٹی آئی کے کتنے پیسے خرچ ہوں گے؟ وجہ یہ سوال پوچھنے کی کہ آج گورنمنٹ کی رپورٹ نے یہ بتا دیا ہے کہ جولائی تا نومبر گورنمنٹ کے کتنے پیسے ٹیکس پیئر کے پیسے خرچ ہوئے ہیں پی ٹی آئی کا احتجاج روکنے کے لیے۔ لیکن یہ میں سوال آپ سے پوچھوں گا ایک بریک کے بعد۔ میرے پروڈیوسر صاحب کہہ رہے ہیں بریک لینا بہت ضروری ہے، پلیز اسٹے ود اس شعیب صاحب۔ ویورز آپ بھی کہیں میں جائے گا، آسان سا کر رہے جو۔ ویلکم بیک ویورز ٹو اسٹریٹ فارورڈ ود طلحہ جتوئی۔ اج اساں کے حکومت جے طرفاں یہ ڈیٹا شیئر تھی، ایک رپورٹ شیئر تھی جنہیں خبر تھی پائے کہ حکومت پی ٹی آئی جو احتجاج جو روکن لائے اج تائیں کترا پیسہ خرچ کیا ہیں۔ رپورٹ کے مطابق حکومت ہن سال 5 مہینن میں جو پیسہ خرچ کیا ہیں ان میں 1 ارب 10 کروڑ روپیہ یعنی 110 کروڑ روپیہ پولیس کے ڈنا ہوا ہیں۔ ہن کے علاوہ 15 کروڑ سرکاری سامان کے نقصان پہتو ہے، ان جو حساب بھی ان میں ودھو ہوں۔ پھر مجھے یاد آیا کہ علی امین گنڈا پور جی کا بلٹ پروف لینڈ کروزر ہوئی جن کے کے پی ہاؤس میں توڑی ہوں، وہ لینڈ کروزر اکیلی 20-25 کروڑ جی ہوندی جو کہ بلٹ پروف ہوئی۔ خیر اگتے تا ودوں، ہن رپورٹ میں یہ بدھایا ویا کہ 1640 کنٹینر کرائے تے ورتا ویا ہیں، جن جو حساب ٹھے تو کچھ 25 کروڑ روپے جو کھادو کھرائے ویو جوان جے بیٹھا سیکیورٹی تے ان جو حساب ونی بیہے تو 32 کروڑ روپیہ۔ تو کل جو ہنمل حکومت تقریباً خرچ کیا 182 کروڑ روپیہ خرچ کیا ویا ہیں پی ٹی آئی کے احتجاج کے روکن لائے، ہاں یہ اماؤنٹ ودندو ویندو 24 تاریخ کے احتجاج کا پو، جن جے کرے تجزیہ کار یہ چون تا کہ حکومت چاہے تھی کہ ہاں خدا رہی احتجاج بند تھے، جن جے کرے طاقتور حلقہ مذاکرات کرنے لائے انٹرسٹڈ آہن۔ عمران خان بھی مذاکرات کرنے لائے انٹرسٹڈ آہے، چھو جو کرے ہنن وڈی پیسہ کونن ہاں پی ٹی آئی وٹ وہ فنڈنگ نہ ہے جیکا ہن مل ہوندی جڑی عمران خان آزاد ہوندو اچھی کرے سوشل میڈیا تے بیان ڈیندو، انٹرویو ڈیندو، پنجی سٹار پاور جے طاقت کے تحت وہ پیسہ جمع کندو۔ ہاں پی ٹی آئی وٹی پیسہ کھٹی پیا جن جے کرے میں سمجھا تو کہ عمران خان بھی چاہے تو کہ مذاکرات تھی ونجن، اسٹیبلشمنٹ بھی چاہے تھی کہ ہاں کو نہ کو رستو نکرے، حالات بہتر تھین۔ تائیں خبر ہے کہ ایپیکس کمیٹی میں بھی یہ گال تھی، دہشت گردی ملک میں کنٹرول نہ تھی تھے، دہشت گردی ودے تھی۔ اساں ڈسوں تا کہ اج بھی اساں 12 جوان شہید تھیا، اساں 6 کے قریب کے خوارج ہوا انہوں کے جہنم واصل کیا اساں فورسز، بٹ ایوری سولجر ہر جوان جو کچھ شہید تھیندو پاکستان کے ان سا پیار ہے، پاکستان کے ان کی شہادت جو غم ہوندو پاکستان سوچیندو کہ آخر ہو نہیں کڈیں دو جی دہشت گردی جو خاتمہ ہو جائے، چھو کہ دہشت گردی کون صحیح تھی تب وہ ملک اگتے کون ودی سکندو، ہن گال میں کو شک نہ ہے۔
असां जेके एक्सपर्ट्स आहिनि डिफेंस जा ऐं जेके सिक्योरिटी सिचुएशन खे क़रीब सां ॾिसंदा आहिनि हुननि जे तहत हुननि जे नज़रिए में 2018 में पाकिस्तान में दहशतगर्दी ख़तमु थी वई। उहा दहशतगर्दी जेका 2001 में शुरू थी मुशर्रफ दौर में अफ़गान जंग में, जॾहिं ख़ुदकुश हमला थींदा, जॾहिं असांजे क़बाइली इलाइक़नि में रोज़ 10-12 ड्रोन हमला थींदा ऐं जॾहिं हुन खां पोइ हिकिड़ो नेगेटिव फीलिंग शुरू थी, सेंटिमेंट क्रिएट थियो अफ़गानिस्तान जो इहो नेगेटिव सेंटिमेंट थियो कि पाकिस्तान अमेरिका जो साथ ॾिनो, जंग में असांजो साथ न ॾिनो ऐं पोइ पाकिस्तान में दहशतगर्दी वधंदी वई 2018 ताईं असांखे यादि रखणु घुरिजे कि दहशतगर्दी रही, हुन कंट्रोल कयो वियो। बट अॼु बि असां दहशतगर्दी जे मामले ते इहा ई ॻाल्हि कंदा आहियूं कि दुश्मन जी ज़मीन पाकिस्तान जे ख़िलाफ़ इस्तेमालु पई थिए, यानी अफ़गानिस्तान जी ज़मीन पाकिस्तान जे ख़िलाफ़ भारत थो इस्तेमालु करणु चाहे। असांजो दुश्मन भारत मुल्क आहे ऐं भारत को बि रस्तो नथो छॾे, चाहे उहो बलूचिस्तान में इंसर्जेंसी हुजे, चाहे हो KPK जे क़बाइली इलाइक़नि में इंसर्जेंसी हुजे, पैसा ॾियणा हुजनि, हथियार ॾियणा हुजनि, ॿीका सपोर्ट ॾियणी हुजे पाकिस्तान में इंस्टेबिलिटी क्रिएट लाइ, इंडिया रेडी आहे ऐं इंडिया यूज़ थो करे अफ़गानिस्तान खे, इंडिया यूज़ थो करे ईरान जी ज़मीन खे ऐं ईरान ते त वरी बि थोरो घणो कंट्रोल थी वियो आहे। उतां एतिरी दहशतगर्दी पाकिस्तान में नथी अचे जेतिरी अफ़गानिस्तान मां थी अचे। अफ़गानिस्तान जा बॉर्डर वॾो बॉर्डर आहे पाकिस्तान सां गॾु, जंहिंजे करे हुनखे कंट्रोल करणु हिन वक़्त ताईं असांजे फोर्सिस जे हथ में नाहे ऐं हू पंहिंजी पूरी कोशिशि कनि था। हाणे जेको इजलास थियो एपेक्स कमेटी में, हिन में बि इहो ई फ़ैसिलो कयो वियो कि बलोच लिबरेशन आर्मी जे ख़िलाफ़ वॾो बलोचिस्तान में ऑपरेशन थींदो। मां सम्झां थो अहिड़ा 30-40 ऑपरेशन अॻु में बि थी चुकिया आहिनि ऐं हाणे ज़रूरत आहे कि एक्चुअली हिन दहशतगर्दी खे ख़तमु कयो वञे। ॿियो जेको अदालती मामलात आहिनि, जीअं PTI जा केसिस हलनि पिया, जीअं ॿिया केसिस आइनी बेंच जे साम्हूं हलनि पिया, जीअं सिविलियन जो मिलिट्री ट्रायल जो केस हले पियो, जेके रिमार्क्स पिया अचनि, जीअं अॼु जस्टिस मियां गुल हसन औरंगज़ेब साहब जंहिं PTI खे रिलीफ ॾिनी ऐं तोशाखाना 2 केस में ज़मानत ॾिनी इमरान ख़ान खे, हाणे ॿुधाए थो वञे कि जेके नून लीग वारा आहिनि हो जीअं मंसूर अली शाह साहब जे ख़िलाफ़ ॻाल्हाईंदा कि PTI जा जज आहिनि ऐं हाणे शायदि हिननि जे लाइ बि नून लीग वारा ॻाल्हाइणु शुरू कंदा, टारगेट थींदा। ख़ैर हिकिड़ी ब्रेक था वठूं, ब्रेक खां पोइ डिस्कशन कंदासीं, प्रोग्राम खे अॻिते वधाईंदासीं। स्टे विद अस। वेलकम बैक व्यूअर्स। पीपल्स पार्टी की तरफ से दो बड़ी खबरें हैं। एक खबर यह है कि सेनेटर सलीम मांडवी वाला ने कौमी असेंबली के स्पीकर को खत लिखा है जिसमें कहा गया है कि पब्लिक अकाउंट्स कमेटी की जो चेयरमैनशिप है, सरबराही है, वो पीपल्स पार्टी को दी जाए। दूसरी तरफ हम ये भी जानते हैं कि पीपल्स पार्टी में एक कमेटी बना दी गई है जिसका काम हुकूमत के साथ मुज़ाकरात करने हैं। हम जानते हैं कि चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो जरदारी के जो तहफ़्फ़ुज़ात थे वो हम सब जानते हैं, 26वीं आईनी तरमीम के बाद जो थे उन्होंने आके खुल के कौम के सामने उसका जिक्र किया। गुफ्तगू करेंगे, मेरे साथ मौजूद हैं इस वक्त पाकिस्तान पीपल्स पार्टी के रहनुमा हैं हसन मुर्जा साहब। बहुत बहुत शुक्रिया सर आपके कीमती वक्त के लिए। हसन मुर्जा साहब, तारीख में तो हमेशा पब्लिक अकाउंट्स कमेटी की सरबराही ऑपोजिशन को दी गई है, क्या वजह है कि आज पीपल्स पार्टी इसकी सरबराही मांग रही है? सर हसन मुर्जा साहब ने फोन रख दिया या लाइन ड्रॉप हो गई, आई एम नॉट श्योर, बट ऑफ कोर्स विल ट्राई टू गेट हिम बैक ऑन द लाइन। यकीनन पब्लिक अकाउंट्स कमेटी जो कम इहो हूंदो आहे कि जेतिरा बि टैक्स पेयर जो पैसो ख़र्च पियो थिए, जेतिरा बि इदारा आहिनि, डिफरेंट मिनिस्ट्रीज़ आहिनि, हुननि जी परफॉर्मेंस खे इवेल्यूएट कयो वेंदो आहे, ॾिठो वेंदो आहे कि हुननि जा अकाउंट सिधा आहिनि, छा जेको पैसो अवाम जो टैक्स पेयर जो ख़र्च पियो थिए हुन में का करप्शन का चोरी त कोन थी थिए। ऐं तारीख़ में असांखे यादि आहे कि सदाईं ऑपोज़िशन खे इहो रोल मिलंदो पब्लिक अकाउंट्स कमेटी जी चेयरमैनशिप, जंहिंखां पोइ उहो एहतिसाब जो अमल बहितरीन कंदा, ॾिसंदा किथे चोरी थी आहे, किथे सज़ा थियणु घुरिजे, कहिड़ो केस सुप्रीम कोर्ट खे मोकिलियूं, कहिड़ो हाई कोर्ट खे मोकिलियूं, कंहिंखे जेल में विझणो आहे, कंहिंखे नाहे विझणो। और हाणे असां ॾिसूं था कि पब्लिक अकाउंट्स कमेटी जी चेयरमैनशिप पीपल्स पार्टी घुरी वरिती आहे। एट द सेम टाइम पीपल्स पार्टी जी तरफ़ां हिकिड़ी कमेटी बि ठाही वई आहे। हुन कमेटी जो कमु इहो आहे कि जेतिरा बि रिजर्वेशन्स आहिनि, तहफ़्फ़ुज़ात आहिनि, चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो ज़रदारी जा, हुननि खे सही करिणो आहे, हुनखे रिज़ॉल्व करिणो आहे, हुन ते ॻाल्हाइणो आहे, डिबेट करे। सियासत में थींदो इहो ई आहे कि ऑपोज़िशन बेंचिस ऐं ट्रेजरी बेंचिस इशूज़ ते डिबेट करे, ॻाल्हाइण खां पोइ, डायलॉग खां पोइ फ़ैसिलो कंदा आहिनि ऐं सभिनीनि खे मौक़ो मिलंदो आहे। हाणे ॾिसणो इहो आहे कि पीपल्स पार्टी छो कि बिलावल भुट्टो साहब जी जेका महिनत हुई, हुन महिनत जे ई नतीजे में इहा आइनी तरमीम आई आहे। हाणे कुझु ज़राए इब्लाग इहो चवनि था
हिन आइनी तरमीम खां पोइ जेके मुल्क जा ताक़तवर तरीन हल्का आहिनि हुननि खे हाणे नून लीग में वधीक इंट्रस्ट न रहियो आहे। हुननि जी नज़र में जेको कमु हुननि खे नून लीग सां वठिणो हुयो उहो वठी छॾियो आहे हिन आइनी तरमीम खां पोइ, जंहिंजे करे हाणे उहे सोचनि था कि अगरि सियासी इस्तेहकाम पाकिस्तान खे में आणणो आहे असांखे त को न को रस्तो कढणो पवंदो, हिन सिचुएशन खे डिफ्यूज़ करणो पवंदो, हिन झेड़े खे ख़तमु करणो पवंदो, को न को फ़ैसिलो थींदो। यकीनन पाकिस्तान खे हिन महिल हिन फ़ैसिले जी ज़रूरत आहे, छो जे करे जॾहिं बि तारीख़ में असां ॾिठो आहे कंहिं बि सियासी जमात खे या सियासतदान खे जेल में विझण जी कोशिशि कई वई आहे, केसिस ठाहिण जी उनखे कोशिशि कई वई आहे, को फ़ाइदो कोन थियो आहे। थोरे वक़्त खां पोइ उहो ई सियासतदान ॿाहिरि ईंदो आहे, उहो ॿिए खे अंदरि कंदो आहे, ॿियो ॿाहिरि ईंदो आहे, उहो टे खे अंदरि कंदो आहे। इहो हिकिड़ो सिस्टम हले पियो जेको पाकिस्तान जे सियासी मुस्तक़बिल, पाकिस्तान जे मुआशी मुस्तक़बिल, पाकिस्तान जे मुआशरती मुस्तक़बिल लाइ बिल्कुलु बि सुठो न आहे। त पाण खे सोचणु घुरिजे कि पाण कहिड़ी डायरेक्शन में था वञूं। अच्छा, अॼु हिकिड़ो ॿी ख़बर इहा बि आहे कि अॼु ॿारनि जो ॾहाड़ो आहे, वर्ल्ड चिल्ड्रन्स डे। ऐं तव्हांखे ख़बर आहे कि आउं ॿारनि लाइ जो पाण ॿारनि वारो आहियां त आउं कोशिशि कंदो आहियां कि पाण पंहिंजे ॿारनि खे अहिड़ो मुल्क ॾेई वञूं जंहिंखे में असांखे टेंशन न हुजे कि असां कहिड़े मुल्क में पंहिंजे ॿारनि खे छॾे था वञूं। का त वजह हूंदी कि 10-10 लख माण्हू हर साल पाकिस्तान छॾे ॿाहिरि था वञनि। त अॼु मूंखे डेटा मूंसां गॾु शेयर थियो, रिपोर्ट मूंसां गॾु हिकिड़ी शेयर थी, जंहिंमें ख़बर पई कि जेके नौज़ाइदा ॿार हूंदा आहिनि, न्यू बॉर्न्स, पाकिस्तान दुनिया में नंबर 1 मुल्क आहे जिथे इहे नौज़ाइदा ॿार सभिनीनि खां वधीक मरंदा आहिनि। सोचणु घुरिजे असांखे। असांजा जेके 5 साल खां नंढा ॿार आहिनि सॼे मुल्क में, हुन मां 40% मैल न्यूट्रिशन जा शिकार आहिनि, ग़िज़ाई किल्लत जा, यानी मानी हुननि खे पूरी नथी मिले, हुननि खे न्यूट्रिशन सही कोन था मिलनि, हुननि खे पाणी साफ़ कोन थो मिले। 40% 50% ॿार अहिड़ा आहिनि पाकिस्तान में लेकिन पीअण लाइ साफ़ पाणी कोन थो मिले। पाकिस्तान में तक़रीबन 3 करोड़ जे क़रीब ॿार अहिड़ा आहिनि जेके स्कूलनि खां ॿाहिरि आहिनि। पाकिस्तान में 1 करोड़ खां मथे ॿार अहिड़ा आहिनि जेके स्कूलनि खां ॿाहिरि बि आहिनि ऐं रोडनि ते फ़क़ीर ठही पिया हलनि, भिकारी ठही विया आहिनि। पाकिस्तान में 5 लख खां मथे ॿारनि सां गॾु ज़्यादती हर साल थींदी आहे। पाकिस्तान में ॿारनि जो को अहिड़ो असांखे अहसासु कोन्हे जेको अॼु थियणु घुरिजे। पाकिस्तान में असांखे ख़बर आहे कि बीमारियूं कीअं फैलनि थियूं, पोलियो हुजे, हेपेटाइटिस हुजे, हर बीमारी हिते फैले पई, जेका वायरस अचे थी फैले थी, ऐं असांजो सिस्टम हुन वायरस खे कंट्रोल करण में नाकाम थो नज़र अचे। मूंखे होॾी बि यादि अची वेंदो आहे जॾहिं वज़ारत सिहत सेनेट खे ॿुधायो कि पाकिस्तान में 8 करोड़ माण्हू नफ़्सियाती मरीज़ आहिनि। ॿारनि लाइ अगरि असां पंहिंजे मुल्क खे सही न कयोसीं न, इलाही पछताईंदासीं। असां अगरि पंहिंजे ॿारनि खे हिन महिल तहफ़ुज़ फ़राहम न कयोसीं, इलाही पछताईंदासीं। असां पंहिंजे ॿारनि खे तालीम जो सही ज़ेवर न ॾिनोसीं त मां सम्झां थो कि असांजो को मुस्तक़बिल न आहे। असांजे पंहिंजे ॿारनि जी सिहत लाइ को एक्शन न वरितोसीं त मां नथो सम्झां कि असांजी अचण वारी क़ौमूं सिहतमंद हूंदियूं, पंहिंजे पेरनि ते बीठियूं हूंदियूं, छो जे करे अॼु तव्हां ॾिसो केतिरी बीमारियूं फैलियल आहिनि। ऐं जेको इहो जंक फूड ॿारनि में आदत थी वई आहे, कचरो खाइण जी, ॿाहिरि जी मानी खाइण जी, हुन खां जेके बीमारियूं पैदा थींदियूं आहिनि। अॼु असांखे सोचणो आहे कि पाकिस्तान खे 70-80 साल त थी विया आहिनि, ईअं न थिए कि अचण वारा 70-80 साल बि ईअं ई गुज़रनि। हिन करे असांखे सोचणो आहे ऐं असांखे को न को एक्शन खणणो आहे, को क़दम वधाइणो आहे पंहिंजे ॿारनि लाइ, पंहिंजे मुस्तक़बिल लाइ, पंहिंजे वतन लाइ, पंहिंजी धरती लाइ, पंहिंजे देश लाइ। पर असां अलाए छो ॿियनि मसइलनि में वधीक उलझी पिया आहियूं। असां सियासत खे इलाही इम्पोर्टेंस था ॾियूं ऐं सियासत खे एतिरी इम्पोर्टेंस था ॾियूं कि असांजे घरनि में सियासत, असांजे दोस्तनि में सियासत, असांजी कचहरी में सियासत, असां जिथे वञूं सियासत हर शइ खे टेक ओवर करे छॾियो आहे। ऐं तव्हांखे ख़बर आहे सियासत जॾहिं हर का शइ में हली वेंदी आहे त छो जे करे सियासत लाइ चवंदा आहिनि कि पॉलिटिक्स इज़ डर्टी पॉलिटिक्स इन पाकिस्तान। पोइ जॾहिं डर्टी पॉलिटिक्स ॿियनि जाइनि हली वेंदी आहे तव्हांखे ख़बर आहे पोइ कमु लही वेंदा आहिनि। हाणे जीअं तव्हां सम्झो कि पॉलिटिक्स या मज़हब में हली वई ऐं पोइ तव्हां ॾिठो कि हिकिड़ी मज़हबी तंज़ीम आहे इस्लामी नज़रियाती काउंसिल, हुनखे रियासत चयो कि VPN जे ख़िलाफ़ु फ़तवो कढ, हुन फ़तवो कढी छॾियो। ऐं पोइ ॿिए ॾींहुं जॾहिं ॿिया उलमा हज़रात अची करे चवणु लॻा कि हे कहिड़ो तव्हां फ़तवो कढियो आहे, त पोइ हुननि वज़ाहत ॾियणु शुरू करे छॾी, पोइ हुननि तफ़सीलूं ॾियणु शुरू करे छॾियूं। ऐं मां तव्हांखे ॿुधायां कि असांजा जेतिरा बि इमाम गुज़रिया, असांजा जेतिरा बि उलमा कराम गुज़रिया, असांजा जेतिरा बि औलिया कराम गुज़रिया, कंहिं बि बादशाह जे साम्हूं हा में हा न कई। हुननि पंहिंजी इस्लामी नज़रियात खे, इस्लामी उसूलनि खे अॻु में रखियो ऐं पोइ बादशाह खे अखियुनि में अखियुनि विझी करे चयो कि न, इहो इस्लाम जे ख़िलाफ़ु आउं न कंदुमि। ऐं मां तव्हांखे ॿुधायां 99% जेल में विया आहिनि।
वधीक तरहनि जो विसाल बि जेल में थियो, पर कंहिं बि बादशाह जे साम्हूं मथो हेठि न कयो, सरख़म न कयो। पर असां वटि छा आहे, नज़रियाती काउंसिल चई छॾियो कि हा बादशाह जो हुकुम आहे, फतवो ॾियणो आहे, फतवो ॾेई छॾियो। ऐं पोइ अॼु साईं चेयरमैन इस्लामी नज़रियाती काउंसिल राग़िब नईमी हो अची करे माण्हुनि खे ॿुधाइनि था कि हिकिड़ो टाइपो थी वियो, टाइपिंग एरर थी वियो, टाइप करण में ग़लती थी वई। त साईं तव्हां छा पंहिंजो फतवो रिलीज़ करण खां अॻु में पढ़ियो बि कोन हुयो? यानी तव्हां एतिरा इररिस्पॉन्सिबल आहियो कि तव्हां को फतवो ॾियण खां अॻु में सही तरह चेक बि कोन था कयो, ॾिसो बि कोन था, पढ़ो बि कोन था कि हिन में का ग़लती त न हुजे, कि असांजा मुस्लमान मुस्लिम नेशन मुस्लमान बिरादरी का ग़लति राह ते न हली वेंदी, मुंहिंजे हिन फतवे जे करे कंहिंजो गुनाह मुंहिंजे मथे ते सर ते न अची वेंदो। माज़रत सां अॼु असांजे मुआशिरे में जेका मज़हब फ़रोशी आम आहे कि तव्हां में अगरि थोरो घणो मज़हब अची वियो आहे त पंहिंजी दाढ़ी वॾी कयो ऐं बसि पोइ मज़हब फ़रोशी शुरू कयो, हिन खां वॾो को बिज़नेस आहे कोन। इहा ई वजह आहे कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कि मुंहिंजी उम्मत में 73 फ़िरक़ा थींदा, सभु जहन्नुमी हूंदा सिवाय हिकिड़े जे। ऐं जॾहिं पुछियो वियो सहाबा किराम जी तरफ़ां कि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ो केरु हूंदो, त हुननि इहो न चयो कि उहो सही फ़िरक़ो उहो हूंदो जंहिं नमाज़ वधीक पढ़ी, क़ुरान वधीक पढ़ियो, अलाह खे वधीक राज़ी कयो। नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फरमायो जंहिं मुंहिंजी ऐं मुंहिंजे सहाबा जी इताअत ऐं पैरवी कई। त तव्हांखे सम्झण जी ज़रूरत आहे कि अॼु शायदि असांजी तबाही जी वजह इहा ई आहे कि असांजे मुल्क में मज़हब फ़रोशी लीगल आहे, जाइज़ आहे, हर को करे सघे थो, जिथे किथे को बि दुकान खोले करे मज़हब खपाए सघे थो, को पुछण वारो कोन्हे। इहा ई वजह आहे असांजी तबाही जी, तनज़ुली जी, असांजी सोसाइटी जी डिग्रेडेशन जी। टाइम तमामु थियो आहे अॼु जे शो जो, पंहिंजो ख़्यालु रखिजो, सुभाणे तव्हां सां मुलाक़ात थींदी आहे। अल्लाह हाफ़िज़।